भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी एक बहुत ही जबरदस्त हिट गाना के बारे में खास रिपोर्ट लेके आए हुए जौन की पवन सिंह और रानी चटर्जी के जोड़ी में वो वीडियो सॉन्ग बा। जी हाँ भैया, वो गाना पूरा तरह से धूम मचा दिल बा। आप सबको बता दी जबरदस्त हिट साबित भइल बा वो गाना। जी हाँ भैया, सबसे पहले आप सबको बता दी गाना बहुत ही ज्यादा बवाल मचल बा जौन की आज से 5 महीना पहले रिलीज हो चुकल बटे और जौन की भैया गाना के बोल बा साड़ी पके फोटो। जी हाँ भैया, जाना गाना के आप सब बड़ा ही पसंद कैले रही। जी हाँ भैया, वो गाना में अगर बात कैले परफॉर्मेंस के तो उनमें पवन सिंह और रानी चटर्जी एज ए किरदार कैले बड़लो, निभैले बड़लो। जी हाँ भैया, आप सबको बता दी बहुत ज्यादा आप सब पसंद कैले रही जब से आई तब से। और अभी बता दी गाना लगभग 25 मिलियन व्यूज के आंकड़ा क्रॉस कर गया। जी हाँ भैया, और 1,71,000 लाइक बा गाना पर। और आप सबके बता दी ई गाना म्यूजिक वाइड यूट्यूब चैनल पर रिलीज भइल बटे जौन की 5 महीना पहले। और कहल जाए तो फुल HD वीडियो सॉन्ग पूरा तरह से रिलीज बा। आप सब सुन ले बनी। आप सबको बता दी ये गाना के पवन सिंह गईले बने और अंकिता सिंह। जी हाँ भैया, आप सबको बता दी ये गाना के लिखले बने अरुण बिहारी जी। ये गाना म्यूजिक दलवन लॉर्ड जी। आप सबको बता दी बेहतरीन गाना जौन की पूरा तरह से धूम मचा दिल बा। और आज आप सबको बता दी 25 मिलियन व्यूज के आंकड़ा क्रॉस कर गई बटे। पूरा तरह से धूम मचले बा। आप सब बताएं भैया, आप सब गाना कितना बार देखले बनी और आप सबके कितना जबरदस्त लागल बा जरूर कमेंट करके बताएं। और भैया आप सबको बता दी बहुत जल्द पवन सिंह के नया नया गाना आवेला, बस आप सब तैयार रही, बहुत जल्द गाना आई। और आप सब बताइए कमेंट बॉक्स में कि गाना आप सबके कितना जबरदस्त लागल और इतना ज्यादा व्यूअर्स प्राप्त के लिए बस सुपर हिट साबित हो गई बटे। तो का कहल चाहे जरूर बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करी और ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा के शेयर करी। फिर से आओ बहुत जल्द एक नया खबर के साथ।